नइ दिखिस होही, अलकरहा रस्ता म कांटा रुंदी दई हा। हत तेरे लड़ंगी बोटर्री। बड़े बड़े कांटा परे हे, त एकर आँखी फूट गे, नइ दिखत होही। मारो चकची चकची कहाथे। अई या तो गा। कोन ला बलाथे आ जावन गा? कोन ला कथस वो? अई तोला के माना? ए, मोला बलाथे, तुमन ला नइ बलात, मोला बलाथे। हाय। त बने देख के नइ रेंगते कनवी। अई एकदम जल्दी जल्दी जात रेहेंव गा, हे ना दब पिराथे। त पाछू डहन ठेसा हे त नइ पिरही। त कमे निकालो। मोरो कर तो पिन नइ हे ऊ। अउ हावे तेम धार नइ हे। ए दे थोथवा मुहा हावे एक अई हे ना गा। ले बने संभालबे। अई ये दे। मर। कांटा ल हेर दे कथों त मसकता तुतवा रोगहा में चर्रा। ए! तुतवा कहे तहू चल गे। रोगहा कहे तहू चल गे। हे मेसा तोर का बिगाड़े हे तेम देख मरी मरथस। हे मेसा म का तेल चुपरथों मालूम हे? काय चुपरथस? प्योर भेलवा तेल। हाँ। आई हा ते हवस रे, हवस रे, हवस। हो, हम तो हवन वो, हवन। हम तो तोर तीरच में हवन। डौकी म जांगर नइ चले तेकर नइ तोला तुतवा। ले, गातर ह नइ चलत हे हड़ही मुही के। अउ टिक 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 करत हे। गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा, गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा। थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा, ओ थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा। गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा, गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा। थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा, ओ थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा, ओ थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा। आई चलो दी, कॉलेज ले आते आत महाप्रसाद ला छोड़े बर गे रेहेंव, अउ घर में माँ भी ले आते कहि देखत हे, चल घर ना चलना चाहिए। अले देखत हस, हमर घर चंपा बेटी की रे, जल्दी आ जाबे, अकेवती चल जावत नहीं, यहू लइका ह गौ की। आई पाँव परत माँ। खुश रह बेटी, खुश। सुनत हस चंपा, तोला जल्दी आ जाबे की रे, अभी आता तो कहाँ बइठे रे? आई महाप्रसाद ला छोड़े बर गे रेहेंव माँ। आई वहाँ तो महाप्रसाद घटा गे रे। हाँ। ले का होइस बेटी गे रे ते? उ कहा काय बुता करत सुनत हस माँ, हम कॉलेज ले आत रहे तो हमर सहेली मन का कहत रहिस हे? आई का कहत रहिस? आई वहाँ डोंगरगढ़ के मेला जाबो कहत रहिस माँ। ये दाई, वहाँ डोंगरगढ़ के मेला जाबो कहत रहिस हे? ले का होइस बेटी, जावत हे ते जवइया मन ला, तेहा चल घर में आ। सुनत हस माँ, हमर जम्मो सहेली मन डोंगरगढ़ के मेला जात हवे, त महूँ जाहूँ कहिथों माँ। आई, तहूँ जाहूँ कथस या? सुनत हस चंपा, तोर बाबूजी के आदत ल ते जानतेस या, तोला कोई घर में नइ देखे, तहाने मोला गारी देथे कि लइका कहाँ गे, कहाँ नइ, अतिक जाले खोज के नइ लात कथे, बेटी मत जाओ। आई ते भेजबे कि नइ भेजस? मैं नइ भेजंव। आई नइ भेजस। हाँ, मैं नइ भेजंव यार। ले देखत हस, मत जा बेटी मेला कहत हों, त रिसा के वहाँ ती जावत हे। आई ये चंपा। काय? आई या तो बेटी। पहिली भेजहू कहूँ। हाँ या भेजहूँ, एकदम रिसा जथस ते, हाँ। आई भेजबे ना माँ। सुनत हस माँ, हाँ। ते जे इसे कहत हस, अउ बाबूजी नइ मानही ता? आई तो बाबूजी नइ मानही, कइसे नइ मानही? अगर तोर बाबूजी तोला नइ जाय कही ना, त मैं हा तोला भेजहूँ बेटी, फेर ते चल घर में आ। चल। हाँ। आई ये चंपा के बाबू। काय हो? आई चंपा बेटी आ गे। चंपा आ गे? हाँ। आज तो लइका कॉलेज ले 3 बजे आथे मंडली। तो का हो गया? छुट्टी हो गया, आ गया दाई। का? एक काम करते, अच्छा टाइम में आहे लइका। आई? आज मैं बिहने खेत डहा नइ गे हूँ, खेत डहा ल देख के आ जाते हो का? ता अतिक जाले ते खेत डहा नइ गे हस वो? ते जानत हस, लइका मन चल ना यार, रावण बनात हन तेकर बइठे रबे किहिस। बइठे रहेन उही कर सियान तोला बइठई में फुरसत ह रही ता। ते जानत हस सियान के काम ला हो। ले जा ना भाई, जल्दी जाओ। देख के आ जाओ। चंपा। आई काय माँ? आई या तो बेटी। हाँ। सुनत हस या। आज दिन भर तो बाबूजी खेत डहन नइ गे हूँ कहत हे। जाओ खेत डहन ले घूम के आ जाओ कहत बेटी, चल जाबो या। आई अम्मी तो का करे माँ? आई का करे रे? डोंगरगढ़ के मेला जाहूँ करे ना। ये दाई वो मेला जाहूँ करे रे का या? आई मोरो सुरता ह भुला आत रिस वो। आई ये चंपा के बाबू। कइसे करत हस कि हाल नइ गे? हाँ, आई सुनत हस। हमर बेटी चंपा कहत हे कि डोंगरगढ़ के मेला घूमे बर जाहूँ माँ, अइसे कहत हे। ते कइसे बात करथस वो? का हो गया? अरे सज्ञान लइका ल कहीं जगह नइ भेजे जाय एके झन हो। लइका जात बोल दिस, लइका ल समझाना हो, समझ जही हो। अई त लइका एके झन थोरी जात हे। तब? गांव के मन ह जावत हे, ओकर गंगा जल जात हे, ओकर महाप्रसाद जावत हे, तेकर संग में जाहूं कहात हे दई। ते जानत हस न सियनहिन। हाँ। अरे घर में लइका नइ रहय तो घर ह घर टाइप के नइ लगे। लइका बिगर हमर मन नइ माड़े, लइका ल समझा नइ जाय वो। कइसे करबे चंपा के बाबू, बेटी जाति, मइके के रहत ले घूमही तेहा, ससुराल जाही तहाने कहाँ घूमे फिरे ल मिलही, तेकर ले लइका के शौक हे, ते का होही जान दे ना। लइका ले जा, समझा लइका ला। ले देखत हस, एक झन हमर लइका हे, बेटी कहन चाहे बेटा कहन, तेला मान नइ जाय, नइ जाय कहिथस, लइका ह जाही, जाही, जाही। अरे चल। अरे चल। काय रे कोटवार? तोरो नी चले। काकर चलही रे? मंडलिन, तोरो नी चले। काकर चलही रे? अब जब चलही। काकर चलही? मोर चलही। तोर चलही हमर घर। बड़ा हुसियार अस, मोर चलही। आई बाबूजी, हम डोंगरगढ़ के मेला जाबो। ढेलवा बना हे, ढेलवा। ये देखत हस, देखत हस। लइका ह गिस तीर में जाहूं बाबूजी कहिके, तेला चेचकार के फेंकत हस ते हा। बात नी मानही त नी फेंक दिही का? बात नी मानही नी फेंकही का? ते कभू लोग लइका के मया ल जानतेस तब वो? नी जाने, नी जाने। ते जिनगी में नी जानेस ओ जिनगी में। आरुग भैंस बैखस उठबे नहीं तो। ओ दे। हिसाब से बोल। भइगे, भइगे रहन दे। तोरे असन ला किहिस वो, तोरे असन ला बाप खून बाप कहिके। हाँ, ते मेला नी भेजस ते मत भेज, मेला हम भेजबो जात हन। मंडल सिट्ट ले होगे बाई बुद्धि हा। आइए चंपा। हाँ, माँ। ए ले पैसा बेटी, जा मेला। आई मेला जाए बर पैसा माँ। हाँ। सुनत हस माँ, मोर गंगा जल महाप्रसाद मन 3000, 5000 धर के जाबो कहत हे। अउ कहत लागे सोरली के मंडल के एके झन बेटी, अउ ते मोला 100 रुपया देथस, मैं नइ जाऊँ। लइका काकर ए? अपन ममा के। अई सुनत हस या? हाँ। ते अतका पैसा धर के मेला नइ जाऊँ कथस बेटी। अब मैं तोला 3000 पैसा धराए रहेंव, ये पैसा ल तोर बाबूजी नइ जानत बेटी, चुप्पे रखे रबे। अइसे केहेंव ते पैसा कहाँ हे यार? आई ओला तो कॉलेज में परीक्षा फी दूहूँ कहिके अलमारी में रखे हँव माँ। आई रखे हस या? हाँ। आई उनचेत में 2000 अउ रखे हँव। पहिली के 3000, अभी के 2000। ते 5000 पैसा ल धर ले बेटी, अउ ते डोंगरगढ़ के मेला घूम के आ जाया। आई त उही पैसा ल धर के मैं डोंगरगढ़ के मेला जाहूँ। मारहूँ तोर कनिहा टूट जाय। ये दई, ये दई, तोर आँखी फूट गे मंडल। यहाँ कला कुचा दे दाई हो। सफल हूँ। ए सुनत हस माँ, मैं तो मेला जाए बर जात हँव, फेर तुँहर मन बर का लाहूँ माँ? हाँ, अउ का लाबे टूरी? तोर दाई बर ला लेबे जींस, अउ तोर बाबू बर ला लेबे नाइटी। नाइटी, नाइटी पहिर के रेंगहूँ मैं। एक नंबर माँ कसम, वाह, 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 वाह। सुनत हस या? हाँ। ते का चीज ला लाहूँ कथस बेटी? मेला में जे चीज ह तोला पसंद आही ना, ओला लेके ले आबे। हाँ, माँ। ते वतिक धुरिहा डोंगरगढ़ के मेला जात हस बेटी, अपन रस्ता में आबे, अपन रस्ता में जाबे। मेला में कई किसम के आदमी मिलथे, काकरो से झगड़ा लड़ई मत करबे ना। आई तोर अतिक पान पढ़े लिखे बेटी माँ, हाँ। बिल्कुल अपन रस्ता में आहूँ, अउ अपन रस्ता में जाहूँ माँ। हाँ चंपा, ते दिन भर मेला घूमबे बेटी, अगर मेला घूमत घूमत तोला सांझ हो जाही, वतिक धुरिहा घर वापस मत आबे। आई ते कहाँ रहूँ माँ? आई कहाँ रहूँ कहिथस? तैं ह रहिबे डोंगरगढ़ में, अउ डोंगरगढ़ के नाका पारा जाबे, उहाँ तोर छोटे मौसी रथे। हाँ। हाँ, ते पूछत पूछत उकर घर जाबे बेटी, रात भर उहाँ रबे अउ बिहने ल घर वापस आ जाबे। हाँ, माँ। ए चंपा, बिल्कुल नइ जाना हे ना तोर मौसी घर। आई काबर गा? तोर मौसी टोनही हे, टोनही। हो, तोर मौसी टोनही हे बेटी, तोर दाई ह सोधे हे वो, तोर बाबू करू नारू हे वो। करू नारू हे वो। अबे अतिरक चौर धर के बिहने बइठ के बिचारहूँ। मिलऊ लगही। मिलऊ लगही। ले माँ, मैं जात हूँ, माँ। खुश रह बेटी, जल्दी आ जाबे। हाँ, माँ, मैं जल्दी। हाँ।